तारीफ तू तबीब तू दर्दन जी दवा जान मुझे जी में आधार जा अनवा साहिब ने वो शफा मियां मरीजन ख़बर ॿुधो अॻु में मुंहिंजो हिते कलाम चला त वधी वई दिलि जी बीमारी ॾिसी रहिजे त छा थो थिए आशिक़ वीचारो चए थो मुंहिंजो महबूब न आयो त मुंहिंजी दिलि जी बीमारी वधी वई पर ॿियो शाइर चए थो मुंहिंजो महबूब आयो मुंहिंजी बीमारी लथी छा थो चए ओ अॼु बीमारी वई छॾे ओ अॼु बीमारी वई छॾे यार जे दीदार में अॼु बीमारी वई छॾे अॼु बीमारी वई छॾे यार जे दीदार में कुर्बान जाते यार का कुर्बान जाते यार का कोल्हे को घट इकरार में अॼु बीमारी वई छॾे अॼु बीमारी वई छॾे यार जे दीदार में अॼु बीमारी वई खत खोली कुछ जात जी खजो ठही पंहिंजो अफ़सरो ने जय जाओ चुप चोली समूरो आवाज़ सजण खे मूं लिखो खत यार ॾे हारे हजू हिन हाल में लिखो खत यार ॾे हारे हजो हिन हाल में बाहूं ॿधी कासिद चयो बाहूं ॿधी कासिद चयो आशिक़ तुंहिंजो आधार में बाहूं ॿधी कासिद आशिक़ तुंहिंजो आधार में अॼु बीमारी वई छॾे अॼु बीमारी वई छॾे ओ सॼे दीदार में अॼु बीमारी वई छॾे ओ सॼे दीदार में कुर्बान जाते यार ता कुर्बान जाते यार ता उन्हें को घट इकरार में अॼु बीमारी वई छॾे लैला मोए मुदत थी मजनू आन खड़ा है कबर ते दरवेश चए थो लैला खे मोए का मुद थी वई मजनू जो कबर जे मथां अची बीठो तो मुद जी मोल लैला मजनू सां ॻाल्हाए पई अॼो काश कुमाशू अठास पंध बीठा त बि कोन था ॻाल्हाइनि दरवेश ॾिसी चए थो ओ लैला मोए मुदत थी लैला मोए मुदत थी मजनू आन खड़ा है कबर ते आद फकीरी शौक मिलन दा मजनू आन खड़ा चुप करके खबर लगी जदा लैला को उठी बैठी कलमा पढ़ के
सच्चे आशिक ओ वे सदी दे गुलाम फरीदा जड़े प्रीता पालन मर के आशिक सी मिसरा में चए थो मोए खापो महबूब जे कर मन अचे मुंहिंजे मथा मोए खापो महबूब जे कर मन वचे मुंहिंजे मथा मज़ार चइबो आहे कबर खे हिकदमि उथी सजदो कयां हिकदमि उथी सजदो कयां तोड़े हुजा मज़ार में हिकदमि उथी सजदो कयां हिकदमि उथी सजदो कयां तोड़े हुजा मज़ार में अॼु बीमारी अॼु बीमारी अॼु बीमारी अॼु बीमारी अॼु बीमारी वही छॾे दोस्त जे दीदार में कुर्बान चाहते हैं यार कुर्बान चाहते हैं यार ता उन्हें को घट इकरार में अज बीमारी वही छॾे दोस्त जे दीदार में अज बीमारी वही छॾे इश्क शराब दा भर के मूतू किबिल अंत मूतू सादा जीवन होया मर के हाल हयात हमेशा हमदम कुर्ब हादी हर हर के शुक्र थी